कांई वो? अरे। ये जोग भारती जी रा चुटकुलो है। अरे सा। जो एक ऊंदरो बे झीलतो तो। अरे। नदी रे कोटी माथे। अरे, अरे। जेड़े थोड़ो लार दी हाथी आयो। अरे सा। वो हुडको पाणी में घालियो के। अरे। सड़ल रे बाजियो। अरे। हाथी थोंने ठा के वो लारे है जी हुडको भरे पर पाणी छोड़े। आप स्नान करे। हाँ। अरे। जेड़े ऊंदरो पूछियो, कुण रे? अरे। हाथी बोलियो, तो भोणू मूं हाथी हूँ। अरे। तो के हाथी हो तो सोया मारी बटे इंटरवल हुके वा फेरजो मती। अरे। तो के ना, ना, नी फेरूं सा। अरे, अरे। अरे। कांई हुओ सा? अरे सा। कागे तणका में भारत हुओ। हुआ सा। तणकला में भारत। हाँ। महाभारत मंडियो तो। महाभारत में। का हो गए हेठ सी, एक सेठ था। अरे। दुकान में बैठा गुड़ रो अबे वो बोरो खोलियो। अरे सा। आपरे गुड़ वो अलग लीधो ने बोरा ने अलग कीधो। पण गुड़ रे मां एक तणको नीरियो वो, थोंने ठा हेलड़ी रो। हवे। वो नीरियो जे वो हेठ फेंकियो है जी, हमली भीत जान सेठो। अरे। जेड़े तो आई माखी। अरे सा। गड़ माथे माखी तो आवे। आवे सा। गड़ माथे माखी आई इनके वा सेठी गड़ रे। अरे सा। जेड़े आई सिपकली। अरे सा। वा माखी ने खादी। खादी। जेड़े आई ऊंदरू। अरे सा। वो सिपकली ने खादो। अरे सा। जेड़े आई मीनकी, वा ऊंदरा ने खादी। अरे सा, अरे। जेड़े आयो कूतरो, अरे, वो मीनकी ने मारियो। अरे, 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 अरे। हाँ। जेड़े बस हेठ ने री आई, वो देखतो तो, बोलो, अतरो महाभारत वेरियो है। वो अब जे उठे पर हवे कूतरा ने मारवा लागो। ठोकियो धोको जे कूतरो मारियो को। ओहो। जेड़े कूतरा रो मालिक आयो। अरे, वो हेठ रे दे धोको ने हेठ खत्म। हेठ ने मारियो। हाँ। अरे संतो, अरे। थोड़ी बार ते मनक भेळा हुआ ने के बात कोई। अरे, अरे, अरे। तो के बात ई हुई कि वो तणको फेंकियो तो अण माथे माखी आई। अरे। माखी ने खादी। अरे। वाह, कहो के सिपकली सचू ऊंदरी। वन्ने खादी ऊंदरो। ऊंदरा ने खादो मीनको। मीनका ने खादो मीनका ने मारियो कूतरो। कूतरा ने मारियो हेठ। हेठ ने हेठो ने मारियो कूतरा रो मालिक। मालिक। हाँ, जो तणका थी भाई भारत।